बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम। ट्रैवल सिस्टम यूट्यूब चैनल में खुश आमदीद। मैं राहिल इकबाल आपको वेलकम करता हूं और उम्मीद करता हूं कि आप सब खैरियत से होंगे, अल्लाह तबारक व तआला की रहमतों में होंगे। इस वीडियो में हम बात करेंगे वो तमाम लोग जो ट्रैवल ट्रेड बिज़नेस में आना चाहते हैं, उस हवाले से आपको मुकम्मल रहनुमाई मैं इस वीडियो में फ़राहम करने की कोशिश करूँगा। इस वीडियो में हम बात करेंगे कि जब आप पाकिस्तान की मार्केट में ट्रैवल ट्रेड बिज़नेस स्टार्ट करना चाहते हैं उसकी क्या तरतीब होगी, और बिलखसूस हम बात करेंगे कि वो लोग जो इस बिज़नेस में आना चाहते हैं, ट्रैवल एजेंसी सेटअप करना चाहते हैं या एज अ कंसल्टेंट मार्केट में आना चाहते हैं और बिज़नेस शुरू करना चाहते हैं। सबसे बुनियादी चीज़ ये है कि आपको इस बिज़नेस के बारे में कितनी जानकारी हासिल है, यानी इसमें तालीम का एक बहुत अहम रोल है। अगर आपको ये बिज़नेस शुरू करना है, ट्रैवल ट्रेड में आना है, ट्रैवल एजेंसी बनानी है, या आपने एयरलाइन टिकटिंग का काम करना है, आपने उम्रा सर्विसेज का काम करना है, या फिर आप मार्केट में एज आ विज़िट वीज़ा कंसल्टेंट आना चाहते हैं, तो यकीनी तौर पे आपको पहले ये तमाम चीज़ें, ये तमाम जो सर्विसेज हैं, इसको सीखना होगा। और सीखने के हवाले से हम इस वीडियो में बात करने वाले हैं। गुफ्तगू को आगे बढ़ाने से पहले आप मेरा व्हाट्सएप का नंबर नोट कर लें, 030540511144, 030540511144। ये मेरा व्हाट्सएप का नंबर है। आप इस नंबर पर व्हाट्सएप के ज़रिए मुझसे रब्ता कर सकते हैं। अपना नाम और अपना पैगाम लिख कर मुझे मैसेज कर दीजिए, मैं आपके साथ कम्युनिकेशन करूँगा। मैसेज करने के बाद आपने अपनी बारी का इंतज़ार करना है और कॉल्स करने से आपने अवॉइड करना है। सिर्फ आप मैसेज करें, अपना नाम, अपना पैगाम और इंतज़ार करें, मैं आपके साथ कम्युनिकेशन करूँगा। देखिए, यहाँ मैं आपको ये बताता चलूँ कि ट्रैवल ट्रेड एक बहुत वसी बिज़नेस है। इसमें मल्टीपल डोमेन्स हैं, यानी बहुत सी इसकी ब्रांचेज़ हैं, बहुत सी इसकी शाखें हैं। अब सबसे पहले तो आपने एक माइंडसेट बनाना है कि आपने पाकिस्तान की मार्केट में किस डोमेन में काम करना है। बहुत से लोग ट्रैवल एजेंसी बनाना पसंद करते हैं, बहुत से लोग कंसल्टेंसी फर्म बनाना पसंद करते हैं, बहुत से लोग ओवरसीज़ एम्प्लॉयमेंट प्रमोटर्स मैन पावर का काम करते हैं, यानी लोगों को पाकिस्तान से बाहर काम के सिलसिले में जो है वो भेजते हैं। इसी तरह से बहुत से लोग जो है वो स्टडी वीज़े का काम करते हैं, जिनका बुनियादी मकसद पाकिस्तान के स्टूडेंट्स को बाहर इंटरनेशनल यूनिवर्सिटीज़ में इनरोल करवाना होता है। तो यहाँ मैं आपको बताता चलूँ कि बेसिकली हम जिस डोमेन में काम कर रहे हैं वो कहलाती है ट्रैवल एजेंसी मैनेजमेंट। ट्रैवल एजेंसी मैनेजमेंट में आता है एयरलाइन टिकटिंग और इसके अलावा उम्रा सर्विसेज, ट्रैवल एडवाइजरी। ये बुनियादी चीज़ें ट्रैवल एजेंसी में आती हैं। एक ट्रैवल एजेंसी बनाने का मकसद ये होता है कि लोगों को सर्विसेज फराहम की जाएँ। अगर किसी ने उम्रे पे जाना है तो उनको उम्रा पैकेजेस बना के दिए जाएँ। अगर किसी को डोमेस्टिक या इंटरनेशनल टिकट्स चाहिए तो एयरलाइन टिकट्स इसी डोमेन में आती है। प्रीपेड और पोस्ट पेड अकामोडेशन यानी होटल रिजर्वेशन। इसके अलावा अगर किसी को इंश्योरेंस चाहिए या फिर विजिट वीज़ा में असिस्टेंस चाहिए, तो ये तमाम चीज़ें आती हैं ट्रैवल एजेंसी मैनेजमेंट में। इसके अलावा एक हमारा दूसरी डोमेन है एज अ कंसल्टेंसी। उसमें बहुत से लोग काम कर रहे हैं एज अ स्टडी वीज़ा कंसल्टेंट, इसके अलावा एज अ वर्क वीज़ा एजेंट, जो कि OEP यानी कि ओवरसीज़ एम्प्लॉयमेंट प्रमोटर्स कहलाते हैं। हालांकि उसकी वीज़ा कैटेगरी डिफरेंट होती है, और जो ट्रैवल एजेंसी मैनेजमेंट है, जो ट्रैवल एजेंसी की डोमेन है, उसका लाइसेंस डिफरेंट होता है। तो बेसिकली मैं आपको अपने बारे में बता देता हूँ कि हम किस डोमेन में काम करते हैं। नंबर एक, हम काम कर रहे हैं ट्रैवल एजेंसी मैनेजमेंट की डोमेन में। उसमें हम एयरलाइन टिकटिंग की सर्विसेज भी फराहम करते हैं वॉक इन क्लाइंट को जो हमारे ऑफिस में आते हैं। इसके अलावा उम्रा पैकेजेस पर भी हम वर्किंग करते हैं अपने लोकल क्लाइंट्स के लिए जो हमारे दफ्तर में आते हैं। यानी दो सर्विसेज हमारी ऐसी हैं जो हमने लिमिटेड की हुई हैं अपने उन क्लाइंट्स के लिए जो वॉक इन क्लाइंट्स कहलाते हैं और हमारे दफ्तर में आते हैं। उनको हम एयरलाइन टिकट की सर्विस भी प्रोवाइड करते हैं, चाहे वो डोमेस्टिक है या इंटरनेशनल है। इसके अलावा जो उम्रा सर्विसेज हैं वो भी हम उनको प्रोवाइड करते हैं। पाकिस्तान में ये जो ट्रैवल नेटवर्क का सिस्टम है ये अयाटा और नॉन अयाटा बेस्ड होता है। बहुत से जो नॉन अयाटा एजेंट्स होते हैं वो अयाटा के साथ एसोसिएट हो जाते हैं और अयाटा के साथ मिल के जो है वो इस बिज़नेस को लेके चलते हैं।
अयाटा जो होते हैं वो बड़े एजेंट्स होते हैं, ठीक है। वो उनका जो एग्रीमेंट होता है वो सऊदी वजारत हज व उम्रा की जो मिनिस्ट्री है उनसे अप्रूव्ड जो कंपनीज़ हैं उनके साथ बराह रास्त उनका एग्रीमेंट होता है। उसमें वीज़ा की सर्विसेज हैं, ट्रांसपोर्टेशन की सर्विसेज हैं और अकामोडेशन की सर्विसेज हैं। नॉन अयाटा जो होता है वो अयाटा के साथ अटैच होके एक कमीशन मार्जिन पे या प्रॉफिट मार्जिन पे काम करता है। इसी तरह से अगर आपने टिकट सेल करनी है, आप किसी अयाटा के साथ एसोसिएट हो जाएं या फिर एयरलाइन से आप डायरेक्ट अपनी आईडीज़ परचेस कर लें। अच्छा, हम इसमें जिस चीज़ को लेके चल रहे हैं साथ में हमारे पास विज़िट वीज़ा कंसल्टेंसी की सर्विसेज हैं। विज़िट वीज़ा कंसल्टेंसी का मतलब ये है कि अगर किसी बंदे ने पाकिस्तान से बाहर किसी दूसरे मुल्क में जाना है एज अ टूरिस्ट, विज़िट वीज़े पे जाना है, यूके, यूएसए, ऑस्ट्रेलिया, न्यूजीलैंड, साउथ कोरिया, साउथ अफ्रीका, जापान, हांगकॉन्ग, ईरान, ताजिकिस्तान, अफ़गानिस्तान, सिंगापुर, मलेशिया, थाईलैंड, कंबोडिया, ईस्ट अफ्रीका, कीनिया, बहुत सारे ममालिक हैं। तो तकरीबन 25 से ज़ायद ममालिक ऐसे हैं जिनका हम विज़िट वीज़ा जो है वो एप्लीकेशन की प्रोसेसिंग भी करते हैं और वीज़ा फाइलिंग भी करते हैं, यानी कि उनके डॉक्यूमेंटेशन जो है वो उसको हम देखते हैं। ये कहलाती है विज़िट वीज़ा कंसल्टेंसी की लाइन। सादा सादा लफ्ज़ों में आपको मैं समझाने की कोशिश करूँगा। एक डोमेन है ट्रैवल एजेंसी मैनेजमेंट और एक है विज़िट वीज़ा कंसल्टेंसी सर्विसेज। विज़िट वीज़ा कंसल्टेंसी सर्विसेज में हम डॉक्यूमेंटेशन करते हैं, फ़ाइल बनाते हैं, एप्लीकेंट को देते हैं, एप्लीकेंट उसको जाके एम्बेसी में प्रोसेस करता है। वीज़ा देना या ना देना वो एम्बेसी पर डिपेंड करता है, एप्लीकेंट की प्रोफाइल पर डिपेंड करता है। अब बात ये आती है कि इसके अलावा और ट्रैवल ट्रेड में कौन सी डोमेन्स हैं। इसमें मैंने आपको बताया था कि स्टडी डोमेन है। स्टडी वीज़े का काम हम नहीं करते, किसी भी किस्म का स्टडी वीज़े का काम हम नहीं करते। इसके अलावा वर्क वीज़ा जो कि वर्क परमिट कहलाता है। पाकिस्तान में बहुत से लोग OEP लाइसेंस की बेस पे, ओवरसीज़ एम्प्लॉयमेंट प्रमोटर्स की लाइसेंस की बेस के ऊपर वर्क वीज़े का काम करते हैं। इस डोमेन में भी हम काम नहीं करते। किसी किस्म का वर्क वीज़ा, वर्क परमिट, चाहे वो सीजनल हो या टेम्परेरी हो, 1 साल का हो, 2 साल का हो, हम किसी किस्म का वर्क परमिट ना तो प्रोसेस करते हैं ना उसकी सर्विसेज फराहम करते हैं। हमारा जो बुनियादी बिजनेस मॉडल है वो ट्रैवल एजेंसी मैनेजमेंट पर है, यानी हम एयरलाइन टिकटिंग की सर्विसेज फराहम करते हैं अपने वॉक इन क्लाइंट को, लोकल क्लाइंट को। उम्रा सर्विसेज की जो है वो सर्विसेज फराहम करते हैं उम्रा पैकेजेस के हवाले से। और इसके अलावा विज़िट वीज़ा कंसल्टेंसी हम फराहम करते हैं, चाहे वो हमारा वॉक इन क्लाइंट है या पूरे पाकिस्तान में कहीं से भी कोई क्लाइंट होगा तो हम उसको विज़िट वीज़ा कंसल्टेंसी सर्विसेज फराहम करेंगे। अब जो मेन चीज़ आपको समझानी है वो ये है कि इस ट्रैवल ट्रेड में अगर आप आना चाहते हैं तो सबसे पहले आपको सीखना होगा। सीखने के लिए आप किसी इदारे, किसी इंस्टीट्यूट में भी जा सकते हैं। अगर आपके शहर में आपका ताल्लुक़ किसी भी शहर से है और आपको ये अपॉर्चुनिटी है, ये आपको एक ऑप्शन है आपके पास कि आपके शहर में कोई ऐसा इदारा है, सरकारी या गैर सरकारी या प्राइवेट, जो आपको ट्रैवल ट्रेड बिज़नेस मॉडल सिखा सके, तो आप डेफिनेटली उस इदारे को ज्वाइन कीजिए ताकि आपकी बेस बन सके। बेस जो है बहुत ज़रूरी है ताकि कोई बंदा आपको मैनिपुलेट ना कर सके। अच्छा, अब इसमें लोग क्या करते हैं, लोग इसमें इन्वेस्टमेंट कर लेते हैं। इन्वेस्टमेंट करने के बाद जो है उनको काम नहीं आता, तो यहाँ पर वो लोग गलती करते हैं। और मैं तमाम दोस्तों से ये रिक्वेस्ट भी करता हूँ, उनको गाइड भी करता हूँ कि आपने कभी भी बिना सोचे समझे इन्वेस्टमेंट नहीं करनी। सबसे पहले तो आप जो है वो इस बिज़नेस मॉडल को समझें, इसको लर्न करें, इसको सीखें, इसको आप अंडरस्टैंड करें। आप अपनी डोमेन टारगेट करें कि आपने ट्रैवल एजेंसी जो बनानी है तो उसमें आपने उसको एज अ सोल प्रोप्राइटर बनाना है, पार्टनरशिप की बेस पे बनाना है या प्राइवेट लिमिटेड बनाना है। नाम कैसे रजिस्टर्ड होगा, डिपार्टमेंट ऑफ टूरिज़्म सर्विसेज हुकूमत पाकिस्तान के कवानीन के मुताबिक लाइसेंस आपको कैसे मिलेगा। इस सिलसिले में हमने 2 ट्रेनिंग्स डिज़ाइन की हैं। देखिए, सबसे पहले तो उन लोगों के लिए है जो अभी बिगनर्स हैं, जो इस बिज़नेस में आना चाहते हैं, जो ट्रैवल ट्रेड में आना चाहते हैं लेकिन उनके पास नॉलेज नहीं है, उनके पास कोई इन्फॉर्मेशन नहीं है। उन लोगों के लिए मैं रेकमेंड करता हूं कि आप हमारा वीडियो बेस्ड ट्रेनिंग कोर्स हासिल करें। उसमें 100+ वीडियोस हैं और वो तक अपनी ज़िंदगी के 2 से 3 महीने अपनी ज़ात को दें, उस एजुकेशन को लर्न करें, अपनी स्किल्स को अपडेट करें। जो हमारा वीडियो बेस्ड ट्रेनिंग मॉडल है वो कहलाता है ट्रैवल एजेंसी मैनेजमेंट। इसमें आप सीख पाएंगे उम्रा पैकेजेस के बारे में, उम्रा की सर्विसेज कैसे फ़राहम करनी है, एयरलाइन टिकट्स का काम आप सीख पाएंगे, टिकट कैसे बनती है, कैसे रिफ़ंड होती है, क्या पेनल्टीज़ होती हैं, डेबिट आईडीज़, क्रेडिट आईडीज़, नॉन अयाटा, अयाटा,
कैसे एग्रीमेंट्स करते हैं, GDS क्या होते हैं, ग्लोबल डिस्ट्रीब्यूशन सिस्टम सॉफ्टवेयर्स गैलीलियो सीख पाएंगे, ग्लोबल डिस्ट्रीब्यूशन सिस्टम सेबर सीख पाएंगे। हमारा जो पहला सबसे हाईली रिकमेंडेड जो ट्रेनिंग मॉडल है वो वीडियो बेस्ड है। इसकी रिकॉर्डेड वीडियोस आपको मिल जाएंगी। सुबह, शाम, रात, दोपहर, जब आपके पास टाइम हो, अपने फारिग वक्त में उन वीडियोस को देखें, उसके नोट्स बनाएं। ये जो कोर्स है हमारा, जो कि हमारा ट्रैवल एजेंसी मैनेजमेंट ट्रेनिंग कोर्स है, इसका ये फ़ायदा है कि ये एक तो प्री रिकॉर्डेड वीडियोस है। आपको जब भी टाइम मिलता है, आप कहीं पे पढ़ते हैं, आप कहीं पे जॉब करते हैं, आप बिज़नेस में स्विच करना चाह रहे हैं, या आप जॉबलेस हैं, अपना बिज़नेस स्टार्ट करना चाह रहे हैं, या आप ये स्किल हासिल करके, ये लर्न करके कहीं जॉब करना चाह रहे हैं, तो सबसे पहले आप अपनी लाइफ का एक टाइम फ्रेम बनाएं कि अगले 3 महीने मैंने अपनी ज़ात को देने हैं, ये बिज़नेस मॉडल मैंने सीखना है, लर्न करना है। तो ये वीडियो बेस्ड ट्रेनिंग होगी। अब डेफिनेटली जब आप ये कोर्स हासिल करेंगे तो आपके जहन में बहुत से सवालात आएंगे। उनके लिए हमने एक व्हाट्सएप ग्रुप जो है वो बनाया हुआ है ट्रैवल सिस्टम के नाम से। और जो हमारा इसकी जो कोर्स की जो डिटेल है, जो तफसील है, जो इसके चार्जेस हैं, वो मैं आपको व्हाट्सएप पर बता दूंगा कि हमारा जो पहला ट्रेनिंग मॉडल है जो कि वीडियो बेस्ड ट्रेनिंग मॉडल है, उसकी क्या फ़ीस है। बहुत ही मुनासिब इसकी फ़ीस है, बहुत ही कम इसके चार्जेस हैं, क्योंकि ये प्री रिकॉर्डेड है। आपको सहूलत है इसमें, जब चाहें आप देखें, जब आपको टाइम मिले आप वो वीडियो को डाउनलोड कर लें और सुकून से उसको देखें। फिर आपके माइंड में कोई सवाल आता है, वो आपने व्हाट्सएप ग्रुप में करना है। उस ग्रुप में जूनियर्स भी हैं, सीनियर्स भी हैं, और उसको मैं ख़ुद लुक आफ्टर करता हूँ। जो दोस्तों के सवालात होते हैं वो मैं उनको आंसर करता हूँ। तो 2-3 महीने जब आप इस बिज़नेस मॉडल को लगाएंगे, उसके बाद आपको समझ में आ जाएगा कि ये बिज़नेस मॉडल हमें करना चाहिए, क्या हमें ट्रैवल ट्रेड में आना चाहिए। तो इसका ये बेनिफिट है। ठीक है जी। पहला कौन सा हमारा ट्रेनिंग मॉडल है? ट्रैवल एजेंसी मैनेजमेंट। ये वीडियो बेस्ड ट्रेनिंग मॉडल है। प्री रिकॉर्डेड वीडियोस मिलेंगी, आराम से उसको देखें। कोई सवाल आपके जहन में आता है तो आप हमारे ग्रुप में उसको पोस्ट करेंगे, वहाँ पर आपको उसका आंसर दिया जाएगा। इस ट्रैवल एजेंसी मैनेजमेंट कोर्स में आप सीख पाएंगे उम्रा सर्विसेज, एयरलाइन टिकटिंग, ट्रैवल एडवाइजरी, प्रीपेड अकामोडेशन, पोस्ट पेड अकामोडेशन, ट्रैवल इंश्योरेंस, इसके अलावा वीज़ा असिस्टेंस एंड गाइडेंस, ये तमाम चीज़ें सीख पाएंगे। उसके बाद आप देखें कि आपको जॉब करनी है, आप किसी भी ट्रैवल एजेंसी में उनके साथ एसोसिएट हो सकते हैं। उनको बताइए कि आपको ये चीज़ें आती हैं और वो आपको यकीनन मौका देंगे। और अगर आपके पास एक इन्वेस्टमेंट अपॉर्चुनिटी है, आप अकेले कर सकते हैं, तो अकेले अपना बिजनेस आप स्टार्टअप करें, या फिर अपने दोस्तों को, रिश्तेदारों को, फैमिली मेम्बर्स को बतौर पार्टनर उसमें लेके आप उस बिज़नेस को शुरू करें। और ट्रैवल एजेंसी कैसे बनती है, लाइसेंस कौन सा लेना है, कौन से इदारे में जाना है, NTN कैसे बनेगा, SECP सिक्योरिटी एंड एक्सचेंज कमीशन ऑफ पाकिस्तान में प्राइवेट लिमिटेड कंपनी कैसे बनेगी, और एक ट्रैवल एजेंसी बनाने में कितना खर्चा आएगा, कितना प्रॉफिट मार्जिन होगा, कौन सी प्रोडक्ट में हम कितना कमा पाएंगे, ये सारी चीज़ें आप सीख जाएंगे। दूसरा जो हमारा एडवांस ट्रेनिंग कोर्स है वो कहलाता है विजिट वीज़ा कंसल्टेंसी सर्विसेज का। इसमें आप 25 से ज़ायद ममालिक की वीज़ा फाइलिंग सीख सकेंगे, वीज़ा प्रोसेसिंग सीख सकेंगे। बहुत से क्लाइंट्स आपके पास आएंगे जो आपको कहेंगे जी हमें ऑस्ट्रेलिया जाना है, हमारा ऑस्ट्रेलिया का विज़िट वीज़ा अप्लाई कर दें, हमने कनाडा जाना है, USA जाना है, UK जाना है, न्यूजीलैंड जाना है, हमने जनाब मलेशिया, थाईलैंड, सिंगापुर, इंडोनेशिया, हमने आज़रबाईजान जाना है, दुबई का 5 साल वाला मल्टीपल वीज़ा अप्लाई कर दें, सऊदी अरब का हमें जो है वो वीज़ा प्रोसेस करवा दें, फैमिली की अपॉइंटमेंट बुक करवा दें। तो ये जो हमारा कोर्स है ये एडवांस लेवल का कोर्स है। लेकिन इसकी जो ट्रेनिंग है वो आपको या तो ऑनलाइन लेनी पड़ेगी, यानी कि ऑनलाइन उसकी क्लासेस होंगी। आप दुनिया में जहाँ भी हैं, इट डजेंट मैटर, ऑनलाइन आपके पास एक अच्छा इंटरनेट का कनेक्शन होना चाहिए, एक अच्छा सा लैपटॉप होना चाहिए, ऑनलाइन क्लासेस आपको मिल जाएंगी। ये जो तकरीबन हमारा कोर्स है विजिट वीज़ा कंसल्टेंसी सर्विसेज का, ये तकरीबन 1 से 1.5 महीने ड्यूरेशन का कोर्स है। इसमें हम हफ्ते में 5 क्लासेस रखते हैं, सैटरडे संडे हमारा ऑफ होता है। तो इसमें क्या होगा, इसमें आपको रिकॉर्डिंग्स नहीं मिलेंगी, ये कोर्स रिकॉर्डेड नहीं है। इसकी या तो आपको ऑनलाइन क्लासेस लेनी होंगी या फिर आपको ऑफलाइन क्लासेस हमारे पास आकर लेनी होंगी। लेकिन डेफिनेटली अगर आप किसी दूसरे शहर से आते हैं तो आपको गेस्ट हाउस में स्टे करना होगा, आपका खाना पीना, ट्रांसपोर्ट, अकामोडेशन, ये सारा खर्चा आपने खुद मैनेज करना है। तो तकरीबन 1 से 1.5 महीने का ये कोर्स होगा हमारा। इसकी रिकॉर्डेड वीडियोस नहीं हैं। ये किन लोगों के लिए है?
یہ ان لوگوں کے لیے ہے جو ٹریول ایجنسی بنانا چاہتے ہیں، لیکن ساتھ ساتھ وہ جو ہے وہ ایز اے کنسلٹنٹ بھی مارکیٹ میں آنا چاہتے ہیں، یا وہ لوگ جنہوں نے ٹریول ایجنسی پہلے سے بنائی ہوئی ہے اور وہ ٹکٹنگ پہ بھی کام کر رہے ہیں اور عمرہ کے حوالے سے بھی کام کر رہے ہیں، لیکن وہ اپنے بزنس کو ایکسپینڈ کرنا چاہ رہے ہیں، اپنی ارننگ کو نیکسٹ لیول پہ لے کے جانا چاہ رہے ہیں، ان کے پاس کلائنٹ ایج ہے لیکن ان کو کام نہیں آتا۔ تو وزٹ ویزا کنسلٹنسی سروسز اگر آپ سیکھ جاتے ہیں تو پھر آپ اپنے کلائنٹ کو یہ سروس بھی پرووائڈ کر سکیں گے۔ ڈیفینیٹلی جس بندے کا ویزا پروسیس ہوگا، اس کا ویزا لگ جائے گا، تو وہ آپ سے ٹکٹ بھی پرچیز کرے گا۔ ٹکٹ لینے کے بعد وہ ٹریول انشورنس بھی لے گا، آپ سے ہوٹل کی بکنگ بھی لے گا۔ پلیز کیپ ان مائنڈ کہ یہ جو وزٹ ویزا کنسلٹنسی سروسز ہیں، اس میں ویزا کسی ایجنٹ نے نہیں دینا، ویزا کسی کنسلٹنٹ نے نہیں دینا، آپ نے صرف اس کی پروسیسنگ کرنی ہے، اس کی ڈاکومنٹیشن کرنی ہے، اس کی ویزا کی فائل بنانی ہے۔ ویزا دینا یا نہ دینا یہ اختیار امیگریشن کو حاصل ہے، ایمبیسی کو حاصل ہے، ویزا آفیسر کو حاصل ہے۔ یہ دو کورس ہم نے ڈیزائن کیے ہیں۔ یہ پوری ویڈیو بنانے کا مقصد یہ ہے کہ آپ کو ایجوکیٹ کیا جائے، آپ اس ٹریول ٹریڈ میں آئیں۔ اور سب سے پہلے میں آپ کو ہائیلی ریکمینڈ کرتا ہوں کہ آپ ہمارے اسٹینڈرڈ کورس میں انرول ہو جائیں۔ ویڈیو بیس ٹریننگ کورس ہے، بہت ہی مناسب، بہت تھوڑی سی اس کی فیس ہے، اور اس میں ہم آپ کو ویڈیوز فراہم کریں گے، اور ساتھ میں واٹس ایپ گروپ میں آپ کو ایڈ کریں گے جہاں پہ ہم آپ کو ہیلپ آؤٹ کرتے رہیں گے ٹائم ٹو ٹائم۔ تو جو اسٹینڈرڈ کورس ہے وہ تقریباً 2 سے 3 مہینہ آپ کا لے گا۔ اپنی ذات پہ لگائیں، اس کو سیکھیں، اس کو لرن کریں، اور اس کے بعد جب آپ کا سیٹ اپ رن آن ہو جائے، آپ اس بزنس میں آ جائیں، تو اپنا جو سکلز لیول ہے اس کو اپڈیٹ کریں۔ وہ پھر آپ نے وزٹ ویزا کنسلٹنسی سروسز میں انرول ہو کے آن لائن کلاسز لینی ہے۔ تو بہت سے لوگ ہیں جو ٹریول ایجنسی بنا چکے ہیں لیکن ان کو کام نہیں آتا۔ تو کام سیکھیں، جب تک آپ کے پاس سکل نہیں ہوگی، آپ کو کلائنٹ ڈیل کرنا نہیں آئے گا، تو کلائنٹ کو آپ کیا سیل آؤٹ کریں گے؟ تو 25 کنٹریز سے زیادہ ممالک ہیں جن کی ہم وزٹ ویزا کنسلٹنسی سروسز فراہم کرتے ہیں، ویزا فائلنگ کرتے ہیں اور اپلیکیشن پروسیس کرتے ہیں۔ ٹھیک ہو گیا جی؟ تو یہ سارا جو بزنس ماڈل ہے یہ بیس کرتا ہے سکلز پہ۔ اگر آپ کے پاس سکلز ہیں تو آپ اچھی ارننگ کر پائیں گے، اگر آپ کے پاس سکلز نہیں ہیں تو پھر یہ ٹریول ٹریڈ بزنس ماڈل آپ کے لیے نہیں ہے۔ جتنی بھی ٹریول ایجنسیاں بنی ہوئی ہیں وہ زیادہ تر ایئر ٹکٹس پہ کام کر رہی ہیں، ایئر لائن ٹکٹس سیل کرتی ہیں، ڈومیسٹک اور انٹرنیشنل۔ اس کے علاوہ عمرہ پیکیجز جو ہے وہ لوگوں کو دیتی ہیں۔ بہت کم ٹریول ایجنسیاں ایسی ہیں کہ جن میں ہائیلی کوالیفائڈ لوگ بیٹھے ہیں، سکلز اورینٹڈ لوگ بیٹھے ہیں جو کہ وزٹ ویزا کنسلٹنسی کی سروسز فراہم کرتے ہیں۔ آپ اس بزنس میں آئیں، اپنے بچوں کو اس میں آپ ایڈ آن کریں، اپنی فیملی ممبرس کو ایڈ آن کریں۔ اٹس اے فیملی بزنس، اور یہ سروس کائنڈ آف بزنس ہے۔ اس میں لاس نہیں ہوتا، کیونکہ نہ تو کوئی آپ نے چیز پرچیز کر کے رکھنی ہے جس کا آپ کو یہ ڈر ہو کہ یار یہ میں نے اسٹاک پرچیز کر لیا ہے، اب یہ سیل نہیں ہو رہا تو آپ کو لاس ہو جائے گا۔ ایسا کچھ نہیں ہوتا، یہ سروس کائنڈ آف بزنس ہے۔ اس میں آپ نے لوگوں کو سروسز فراہم کرنی ہے، چاہے وہ ٹکٹ ہے، چاہے وہ عمرہ پیکیج ہے، چاہے وہ ویزا ہے، چاہے وہ انشورنس ہے، یا وہ اکاموڈیشن ہے، ٹرانسپورٹیشن ہے۔ آل پروڈکٹس آر ڈیجیٹل، کوئی بھی اس میں فزیکل پروڈکٹ نہیں ہے۔ ایک اس کا دفتر بنائیں، ٹھیک ہے، دفتر بنا کے حکومت پاکستان کے قوانین کو فالو کرتے ہوئے ڈپارٹمنٹ آف ٹورزم کا لائسنس آپ حاصل کریں، DTS ڈپارٹمنٹ آف ٹورزم سروسز سے ٹریول اینڈ ٹورز کا لائسنس حاصل کریں۔ سٹارٹ میں آیاٹا کی طرف نہیں جانا آپ نے، آیاٹا بہت کاسٹلی ہے، وہ ایک بڑا لائسنس ہے۔ چھوٹے لیول سے شروع کریں، ٹھیک ہے، ٹریول اینڈ ٹورز کے لائسنس سے شروع کریں، پھر اللہ پاک جیسے جیسے آپ کو جو ہے وہ آپ کی ارننگ بہتر ہوتی جائے گی، آپ پیسہ کمائیں، اس سے پھر آپ جو ہے وہ سوئچ کریں نیکسٹ لیول پہ۔ تو میں امید کرتا ہوں یہ ساری باتیں آپ کو سمجھ میں آ گئی ہوں گی۔ ایک مرتبہ دوبارہ سے خلاصہ بتا دیتا ہوں۔ ورک ویزے کا کام ہم خود بھی نہیں کرتے اور نہ ہی ہم اس کی ٹریننگ پرووائڈ کرتے ہیں۔ اسٹڈی ویزے کا کام ہم خود بھی نہیں کرتے اور اس کی ٹریننگ بھی پرووائڈ نہیں کرتے۔ نہ تو ورک ویزا کرتے ہیں، نہ اسٹڈی ویزا کرتے ہیں، ٹھیک ہے۔ ہم کیا کرتے ہیں میں نے بتا دیا ہے، وزٹ ویزا کنسلٹنسی سروسز، اس کی ٹریننگ بھی پرووائڈ کرتے ہیں۔ اگر آپ ایک آلریڈی ٹریول ایجنٹ ہیں تو آپ یہ سکل سیکھیں، اور اس کے بعد آپ دیکھیے گا کہ آپ کی ارننگ ایک نیکسٹ لیول پہ چلی جائے گی، کیونکہ جب آپ کو کنسلٹنسی آ جائے گی، پروسیسنگ آ جائے گی، تو آٹومیٹکلی آپ کی انکم میں بہت زیادہ اضافہ ہوگا۔ آپ اس کو 10-20 ٹائمز ملٹیپلائی کر لیں۔ اس کے علاوہ ٹریول ایجنسی مینجمنٹ کو سیکھیں، ٹھیک ہے جی، چھوٹی چھوٹی سروسز کو آپ دیکھیں، اور ڈیفینیٹلی جب آپ کو ہر چیز کا پتہ ہوگا، لائسنس کے قوانین پتہ ہوں گے، کس بینک میں گارنٹی بنانی چاہیے، لائسنس کے حصول میں کن کن باتوں کا خاص خیال رکھنا ہے، لائسنس کیسے ملے گا، کتنے عرصے میں ملے گا، کتنا خرچہ آئے گا،
پھر پروفٹ مارجن کا آپ کو پتہ ہونا چاہیے کہ ہم کتنا کما سکیں گے. اگر ہم صرف ٹریول ایجنسی بناتے ہیں تو ہم کتنا کمائیں گے, اگر ساتھ میں ہم ایز اے کنسلٹنسی بھی اسٹارٹ کر لیں تو ہم کتنا کمائیں گے. اٹس اے پیور پرفیکٹ فیملی بزنس ماڈل. آپ اپنی وائف کو, اپنی والدہ کو, اپنے والد کو, اپنے بیٹے کو, اپنی بیٹی کو آپ جو ہے وہ جوائنٹ وینچر میں ساتھ لے کر سٹارٹ کر سکتے ہیں. اور ڈیفینیٹلی یہ ایک ریئل ٹائم بزنس ماڈل ہے. تو اس میں جیسے میں نے بتایا کہ لاس نہیں ہوتا, صرف آپ نے سیکھنا ہے, اس کو سیکھنا ہے اور اس کو کرنا ہے. تو دوبارہ سے میں ہائیلی ریکمینڈ کرتا ہوں کہ ہمارے 2 ٹریننگ کورس ہیں. ایک ہمارا ٹریول ایجنسی مینجمنٹ ٹریننگ کورس ہے, وہ ویڈیو بیسڈ ہے, وہی حاصل کریں آپ. 2-3 مہینے سکون سے اس کو دیکھیں, اس کو سیکھیں, اور کوئی سوال جواب ہوگا تو واٹس ایپ گروپ میں آپ کو مدد دی جائے گی. کیونکہ دیکھیں صرف ٹریننگ پرووائڈ کرنا جو ہے وہ مکمل نہیں ہوتا. ڈیفینیٹلی اس کے بعد جو ہے نا وہ جو پوسٹ سروسز ہیں اس میں ہم آپ کو ہیلپ آؤٹ کریں گے. باقی جو دوسرے لوگ ہیں وہ ایک ٹریڈیشنل وے میں ٹریننگز کرواتے ہیں, اور ان کے پاس جو ڈیمو ٹائپ کے سافٹ ویئرز ہوتے ہیں, وہ سیمولیشنز ہوتی ہیں, تو ان کے اوپر مزہ نہیں آتا. ہم آپ کو ریئل ٹائم میں کروائیں گے کیونکہ ڈیفینیٹلی ہم خود اس بزنس ماڈل میں ان ہیں. یاد رکھیں کہ ٹریول ٹریڈ بزنس ماڈل جو ہے وہ آپ کو وہی بندہ بہتر طور پہ سکھا سکتا ہے جو بندہ خود کنسلٹنٹ ہو, خود ایجنٹ ہو. مثال کے طور پہ ایک آدمی جو ہے وہ آپ کو امیزون سکھا رہا ہے, یا کرپٹو ٹریڈنگ سکھا رہا ہے, فوریکس ٹریڈنگ سکھا رہا ہے, آپ کو پاکستان اسٹاک ایکسچینج سکھا رہا ہے, لیکن وہ خود اس بزنس ماڈل کو نہیں کرتا, تو ڈیفینیٹلی وہ آپ کو بہتر طور پہ نہیں سکھا پائے گا. امیزون آپ کو وہی بہتر طور پہ سکھا پائے گا جو بندہ خود امیزون کرتا ہے. جو بندہ فری لانسنگ کرتا ہے, ڈیجیٹل مارکیٹنگ کرتا ہے, وہی آدمی آپ کو بہتر طور پہ سکھا پائے گا جو آپ کی متعلقہ کنسرن ڈومین ہے. اسی طرح سے ہم خود اس بزنس میں ان ہیں, ٹریول ٹریڈ میں ان ہیں, ٹریول ایجنسی بزنس ماڈل کو بہت اچھے سے جانتے ہیں, کئی سالوں کا تجربہ رکھتے ہیں. تو کیونکہ ہم ریئل ٹائم میں کام کر رہے ہیں, ہمارے پاس جو ایکسپیرینس ہے, جو پریکٹیکل ہے, وہ سارا ریئل ہے اور لائیو ہے اور اپ ٹو ڈیٹ ہے. ہم اپنے دوستوں کو, اپنے اسٹوڈنٹس کو اپنے ساتھ لے کے چلتے ہیں. اٹس اے کمپلیٹ پرفیکٹ بزنس ماڈل. جیسے آپ کی ٹریننگ کمپلیٹ ہو, ویری نیکسٹ ڈے آپ اپنا بزنس سٹارٹ کر لیں, بزنس شروع کر لیں. آپ کو جہاں جہاں پہ ہماری سپورٹ چاہیے ہم گائیڈ کریں گے. کس آیاٹا سے ایگریمنٹ کرنا ہے, کہاں سے آپ نے ٹکٹ کی آئی ڈیز لینی ہے, عمرہ کے لیے کون کون سے وینڈرز پاکستان میں بہت اچھے ہیں. تو اس میں یہ بڑی چیز میٹر کرتی ہے. تو اس بات کا میں آپ کو یقین دلاتا ہوں کہ انشاءاللہ آپ بہت اچھا نالج گین کر پائیں گے. اور آپ جاب جو ہے نا, دیکھیں میں جاب کو ریکمینڈ نہیں کرتا. 10-15% میں کہہ سکتا ہوں کہ چلیں ٹھیک ہے, اگر آپ کے حالات بہت خراب ہیں تو آپ جاب کی طرف جائیں اس بزنس ماڈل ٹریننگ کے بعد. اس کے بعد میں تو ریکمینڈ کرتا ہوں کہ جب آپ کی ٹریننگ مکمل ہو گئی ہے تو پھر آپ کوشش کریں کہ 2-3 مخلص اچھے دوستوں کو ملا کے اپنا بزنس جو ہے وہ سٹارٹ کریں. ٹھیک ہے, بزنس میں اللہ پاک نے بہت برکت رکھی ہے. ڈیفینیٹلی لوگ آپ کے لیے خود مارکیٹنگ کرتے ہیں, صرف آپ نے لرن کرنا ہے. ہمارے بچے پڑھے لکھے ہیں ماشاءاللہ, کتنا نالج ہے ان کے پاس. اپنے پڑھے لکھے بچوں کو اپنے ساتھ ملائیں. زندگی میں جو آپ نے پی آر بنائی ہے اس کو آپ نے کیش کرنا ہے. اچھی سروسز دیں, ایمانداری سے سروسز دیں, پاکستان کے ہر قانون کو فالو کریں آپ, کیونکہ یہ جو بزنس ہے اس میں لائسنس بڑا میٹر کرتا ہے. بہت سے لوگ جو ہیں وہ غلط طریقے سے بھی کام کر رہے ہیں, بغیر لائسنس کے کام کر رہے ہیں. ہم اس کو ریکمینڈ نہیں کرتے. پراپر سیکھیں, سمجھیں, اس کے بعد انویسٹمنٹ کریں. میں امید کرتا ہوں یہ ساری جو گفتگو ہے آپ کو سمجھ میں آ گئی ہوگی. اور صرف فی الحال آپ جو ہے وہ ٹریول ایجنسی مینجمنٹ کی ڈومین میں کام کریں, اور اگر آپ نیکسٹ لیول پہ جانا چاہ رہے ہیں تو وزٹ ویزا کنسلٹنسی کی ڈومین میں کام کریں. اس کی جو چارجز ہیں وہ آپ کو واٹس ایپ پہ میں بتا دوں گا. ٹھیک ہے جی, میرا واٹس ایپ نمبر نوٹ کر لیں, 0305405144, 0305405144. ٹریول ایجنسی مینجمنٹ ریکارڈڈ کورس ہے, ویڈیوز کی فارم میں ملے گا. وزٹ ویزا کنسلٹنسی کورس آن لائن ہوگا یا پھر آف لائن ہوگا, اس کی ویڈیوز نہیں ہیں. یا تو آن لائن کلاسز لیں یا پھر آپ ہمارے پاس آ جائیں. جب آپ یہ ہنر سیکھ جائیں گے, یہ تمام چیزیں سیکھ جائیں گے, ایک بندہ سعودی عرب میں بیٹھا ہے تو وہ وہاں کی مارکیٹ میں ایجنٹس کے ساتھ ایسوسیٹ ہو جائے گا, کیونکہ وہاں پہ لوگ آپ کو کام نہیں سکھائیں گے, لیکن جب کام آتا ہوگا تو آپ کو اپنے ساتھ ملا لیں گے. بات سمجھ آ گئی. اسی طرح دبئی میں ہیں آپ یورپ میں ہیں, کوئی آپ کو کام نہیں سکھائے گا. کام آپ نے کیونکہ اس بزنس ماڈل سے سیکھ لیا ہے, اب وہ آپ کو اپنے ساتھ جوڑ لیں گے, اپنے ساتھ ایسوسیٹ کر لیں گے. آپ نے ان کو بزنس دینا ہے, بدلے میں وہ آپ کو کمیشن دیں گے, انسینٹیوز دیں گے. تو یہ جناب ہم آپ کے لیے کر سکتے ہیں. بہت سے دوست جو ہیں وہ آلریڈی الحمدللہ اپنا خود کا بزنس جو ہے وہ سٹارٹ کر چکے ہیں, اور اللہ پاک انہیں بہتر رزق عطا فرما رہے ہیں. اور اس میں یہ ہے کہ آپ جہاں سے اس کو سٹارٹ کرتے ہیں, فیملی کو ملا لیتے ہیں, تو یہ بزنس پھر آگے گرو کرے گا. ٹھیک ہے جی, اپنا بہت زیادہ خیال رکھیں. مزید کوئی بھی سوال ہے, کوئی کوئری ہے, کوئی بات آپ کو نہیں سمجھ آ رہی تو آپ واٹس ایپ کریں. یاد رکھیں زندگی میں شارٹ کٹ نہیں ہوتا. اپنی زندگی میں اپنے آپ کو وقت دیں, سیکھیں.
جب تک آپ سیکھیں گے نہیں تو ہر بندہ آپ کو بیوقوف بنائے گا، آپ کی لاکھوں روپے کی انویسٹمنٹ کروا دے گا۔ اس سے بہتر ہے کہ آپ پہلے اچھا سا یہ کام سیکھ لیں۔ جب آپ کام سیکھ جائیں گے تو پھر آپ کے پاس بہت ساری رستے اوپن ہو جائیں گے، آپ کو سمجھنے میں آسانی ہوگی۔ ٹھیک ہے جی، اور یہ ایک ہمارا چھوٹا سا ایک انیشیٹو ہے ان دوستوں کے لیے جو ٹریول ٹریڈ میں آنا چاہتے ہیں۔ زندگی رہی پھر ملاقات ہوگی، اپنا بہت زیادہ خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔